फिजिक्स तो सफा समझे में नहीं के आवत। अरे वो देख तो हर भरवा। एक चल चलो का बाबू लग गईला। ओहो तू तैन करा के गिरा दे लू। अरे बाप रे बाप, का ढेर चोट लाग गइल बा का? कल इनके से पूछबू आए इका सोना के बनल हवन आ माटी के होई। गिरा के मरहम लगावत तारू। आजा राजा। अरे बाप रे बाप, अगर तू पदम जी का लकीना रहतू ना तो तारो के बता देती जा। जले हमरा प्यार में ना गिर बना तले ऐसे ही गिरे के पड़ी बेटा। आगे मैया बेटा कहतिया। भाग रे भोला जल्दी चल। पता ना कुतवा कब लाइन पर आई, कबो न कबो तो पटवे करी। फॉलो मी। तोरा माई के हाथ के खाना खा के आत्मा तृप्त हो जाला। जब ले जीवन बा तब ले तोरा माई के हाथ से खाना मिला था, और जब मर जाए तब भगवान भोलेनाथ मोक्ष दे दिए। और हाँ बेटा, जब हम मर जाइब ना तो हमरे चिता के आग तू ही दिया। एक कैसन बात करतनी पुजारी जी, जब देखी तेरे मरला और अग्नि के बात करी ले। अच्छा ना करा पुजारी बाबा, हम सोचा था नहीं ना कि कहियो तिरसुलवा के निकाल के साफ कर दी। ये कोनो मामूली त्रिशूल ना है बेटा, ये भगवान भोलेनाथ के कोनो सच्चा भक्त एकरा के लगोले बा। कई जने कोशिश कैले एकरा के हिलावे की, बाकी सफल ना भइले। अच्छा पुजारी बाबा, ई सच्चा भक्त के होला? ये तो भोलेनाथ ही बता सकेले। तो रउरा तो भगवान भोलेनाथ के डेली पूजा करी ले, रउरा तो सच्चा भक्त हो कब ना? भोला ए भोला, पुजारी प्रणाम। खुश रह। भोला तू ऐजा बैठल बाड़ा और ऐजा मंदिर के खेत के लोग ट्रैक्टर से जोत रहल बारे। का बात करता रे? चलो चलो। अरे बाप